ड्राइवर साहब नीचे उतरवा, उतरा मर्द नीचे। ए भाई का बोले ना है ना क्या बात बा? है ना का काहे चिल्लात रहो, काहे उनकरा के परेशान कइले बरा? रउआ काम करी, काहे परेशान कइले बरा उनकरा के काम करत रहन तो? पहले बात सुनो। हां ई जेसीबी तो रही हो? हां हमारी हो। यही जेसीबी से घर हमारा जी तूर दहल बा। ए तो सरकारी जमीन में तार घर पड़ी तो टूटी ना, ई गंडक विभाग हो ना हर तो तूर दहला उसे हमरा दिक्कत नहीं है। हां तू का करो कि घर तुरे में जितना हमार पैसा खर्चा लागल रहो तू दे दो कि हम जाके दूसरा जगह घर बनाएंगे। सरकारी जमीन में घर बनावे के पहले ना बुझाइल ह हाँ? आ पैसा हम दी मैंने सरकारी जमीन में घर बनी हाँ। फ्री में तू देबो, पैसा ना देबो? पैसा का चिके यानी सरकारी जमीन में कुछ रही तो ओकर पैसा ना लगी ना, पैसा का चिके सरकारी जमीन में तू बनैबो का है भाई? तारी जेसीबी वो सरकारी जमीन में खड़ा भी है कि प्राइवेट? सरकारी में बिया बियानो हाँ तूर दिया एकरा के। सरकारी जमीन में जब जौची रही तो तू तूर देबो, एकरा के अब का कइला बोलो? अरे यार तो सरकार के काम होता तो सरकारी जमीन में ना रही तो काची में रही? बोलबा बेसी मतलब तू अभी बोलते बारो लाइन दस लड़का के अभी जाना दे रहा सरकारी काम हो, एकरा में खलल डल एगो फोन घुमा बस अभी उपाय हो जाए। अभी जाना देगा जौन बाचल बन तनी मुनी अभी ले जाके ओकरो का ढहवा दे, घर से बेघर हो जीव, चला जा यहाँ से। एकर मतलब कि सरकार के जमीन पकड़ी उ गलत बा? सरकार के जमीन गलत बा भाई, सरकार के जमीन पे तू काहे ओ तरह बनाए वाला? जितना लोग कब्जा कइले बा सब गलती कइले बना। सारा लोग के टूटिया, सारा लोग गलत काम कइले बा। सरकार के प्रॉपर्टी के तू छुए ला होत के बारा भाई। बात सही कहत रहा यार, हमरा के चढ़ा के गौवा में से भेज देला हसन, यहाँ में चढ़ा के बेच दलसन तो वही थे तो बोलते हैं दूसरा चक्कर में रहबो, जौनो तनी मुनी बाचल बा वो टूट जाई। चलो जा निकला आगे बढ़ा, सरकारी काम में दखल अंदाजी ना कइल जाला। ठीक कहत रहा भाई, जाता नहीं। जा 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 जा।